अथ श्री अनघा कवचाष्टकम्। शिरो मे अनघा पातो बालं मे दत्तभामिनी, भ्रूमध्यं योगिनी पातो नेत्रे पातो सुदर्शिनी, नासारंध्रद्वये पातो योगीशा भक्तवत्सला, मुखं मे मधुवाक्यतो दत्तचित्तविहारिणी, त्रिकंठी पातो मे कंठं वाचं वाचस्पतिप्रिया, स्कंदो मे त्रिगुणा पातो भुजो कमलधारिणी, करो सेवारता पातो हृदयं मंदहासिनी, उदरम अन्नता पातो स्वयंजा नाभिमंडलम, कमनीया कटी पातो गुह्य गुह्येश्वरी सदा, उरु मे पातो जंबग्नी जानुनी रेणुकेष्टदा, पादो पादस्थिता पातो पुत्रदा वैखिलम वपहा, वामगा पातो वामांगम दक्षांगम गुरुगामिनी, ग्रह मे दत्तग्रहिणी बाह्ये सर्वात्मिकावतु, त्रिकाले सर्वदा रक्षेत पतिशुश्रू सुका, जाया मे दत्त वामांगी अष्टपुत्रा सुतोवतु, गोत्रमत्रिस्नुषा रक्षेदनगा भक्तरक्षिणी, यः पठेदनघा कवचं नित्यं भक्तियुतो नरः, तस्मै भवती अनघांबा वरदा सर्वभाग्यदा। इति श्री अनघा कवचाष्टकम्। अथ श्री अनघा दशमहाविद्यास्तोत्रम्। सर्व विद्याधिभूताच महाकाली तमोगुणा, दश विद्यात्मिका देवी अनघाये नमस्तुते, मोक्षदे दुःखहननी वशिष्ठाराधिता पुरा, उग्रतारा भगवती अनघाये नमस्तुते, छित्त्वास्क्व मुंडं रुधिरं दत्त भाव वशाद्यया, छिन्नमस्सा महाविद्या अनघाये नमस्तुते, भोगमोक्षप्रदे देवी ज्ञानविज्ञानदायिनी, ईश्वरी षोडशी देवी अनघाये नमस्तुते, दश विद्यात्मिका देवी मंत्रेशी भुवनेश्वरी, व्यक्ताव्यक्त स्वरूपासा अनघाये नमस्तुते, आकर्षण विकर्षणाधिकारिणी सिंहरूपिणी, त्रिपुरा भैरवी देवी अनघाये नमस्तुते, धूम्रावती महाविद्या शरणागत तारिणी, उग्रतारा स्वरूपिणे अनघाये नमस्तुते, सकलारिष्टशमनी श्रीनिवास समर्चिता बगला शत्रुदमनी अनघाये नमस्तुते।